नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। आज हम हाजिर बनी फिर से दुबई एक्सपो के कुछ वीडियो लेके। एह वीडियो में रुआ सब भारतीय तिरंगा झंडा के देख रहल बानी। ई जोन मुख्य भवन हटे, जोन पूरा दुबई एक्सपो के जोन मुख्य बिल्डिंग हटे अलवासल प्लाजा, ओजुगा जोन बटे भारतीय नेशनल डे मनावल जा रहल बा, इंडियन नेशनल डे मनावल जा रहल बटे। एजुगा भारतीय तिरंगा के झंडा तोलन हुई, फ्लैग होस्टिंग बटे। यूएई के फ्लैग के होस्टिंग हो चुकल बटे आ भारतीय तिरंगा के होस्टिंग होके जा रहल बा। भारत सरकार के मंत्री पीयूष गोयल जी भी ए कार्यक्रम में उपस्थित रहनी। ई दुबई एक्सपो में जोन अलवासल प्लाजा बटे ओजुगा ई फ्लैग होस्टिंग हो रहल बटे। तो वीडियो देखल जाए, भारतीय तिरंगा के देखल जाए आ जोन उमड़ल ओजा जन समूह बटे ओकर जोश के एहसास कइल जाए। प्रणाम। अजय भोजपुरी। जय हिंद, जय भारत।